السلام علیکم اینڈ گڈ ایوننگ دوستو، بڑی اہم خبریں آ گئی ہیں، بڑی اہم خبریں آ گئی ہیں اور میں آپ کو وہ خبریں جناب کل کی بتا رہا ہوں۔ آپ جناب یہ دیکھیں جی، یہ پہلے یہ دیکھیں موسم ہے جی، موسم بہت پیارا موسم ہے، بہت پیارا موسم ہے۔ اور یہ آپ ویدر دیکھیں آسمان دیکھیں، کالے سیاہ بادل آ گئے ہیں ادھر جہاں میں پھر رہا ہوں، یہ اور اندھیرا چھا گیا ہے ہر طرف۔ دیکھیں یہ بہت خوبصورت موسم ہے، اور ادھر جہاں میں پھر رہا ہوں یہ ایریا بھی آپ دیکھ رہے ہیں، بہت خوبصورت بہترین موسم۔ اور اس ٹھنڈے موسم میں ادھر یہ سردی لگ رہی ہے، یہ تھوڑی نا سردی لگ رہی ہے، لیکن اس سردی کے موسم میں آپ کو ہم گرم خبریں جو ہے نا وہ سنانے والے ہیں، بہت گرم خبریں سنانے والے ہیں۔ دیکھیں جی، DGISPR نے یہ کہہ دیا ہے کہ ایک صوبائی حکومت انتشار میں اور دہشت گردی میں ملوث ہے، اور ایک پارٹی بنوں کے فنکشن جو بنوں میں مارچ ہوا تھا اس میں جو انتشار ہوا ہے اس میں ایک پارٹی ملوث ہے۔ کاش یہ DGISPR صاحب آپ سیدھا نام تحریک انصاف، تحریک انتشار کا کیوں نہیں لیتے؟ ایک پارٹی ملوث ہے، یہ کون سا بیان ہے آپ کا؟ آپ میں بھی اگر اتنی ہمت نہیں ہے تو پھر ہم چپ ہو جاتے ہیں، ہم خاموش ہو جاتے ہیں۔ جو سیدھا آپ کے اوپر فائرنگ کر رہے ہیں ان کو آپ کہہ رہے ہیں کہ ایک پارٹی اور ایک گروپ اور ایک صوبہ۔ کون سا صوبہ؟ یہ میں نے بتانا ہے، آپ نے نہیں بتانا۔ میں اس لحاظ سے مجھے بڑا افسوس ہوا ہے کہ جناب DGISPR نے ایک صوبہ اور ایک جماعت کہا ہے، سیدھا کیوں نہیں کہا کہ جناب تحریک انصاف اور KP کے صوبے میں یہ سارا کچھ ہو رہا ہے، پلاننگ ہو رہی ہے دہشت گردی کی۔ اور میں آپ کو یہ بتا دوں، یہ پلاننگ کوئی معمولی نہیں ہے، اس کی کڑیاں میں نے آپ کو کئی سال پہلے کہا تھا کہ عمران خان بالآخر تحریک طالبان کا اور افغانستان کا سہارا لے گا اور وہاں دعوت بھیجے گا کہ جناب ہم خطرے میں ہیں، آؤ ہمارے ساتھ تعاون کرو اور پاک فوج پہ حملہ کرو۔ یہ میں آپ کو بالکل صحیح کہہ رہا ہوں، بالکل صحیح کہہ رہا ہوں۔ اس کے علاوہ بھی وہ جو ہے نا وہ آپ کو میں بتاؤں گا کہ کس طریقے سے یہ اپنا عمران خان نے مان لیا ہے، ایک چیز عمران خان نے مان لی ہے، کس طریقے سے مان لی ہے وہ بھی میں آپ کو بتاؤں گا۔ لیکن فی الحال میں آپ کو یہ بتا رہا ہوں کہ DGISPR نے بہت ساری باتیں کی ہیں۔ آپ کو پتہ ہے یہ بڑی لمبی پریس کانفرنس ہوئی ہے کہ ہم آئندہ پریس کانفرنس بھی کریں گے اور یہ کریں گے، اور 9 مئی کے بندوں کو سزا مل جاتی تو آج یہ بنوں والا واقعہ نہ ہوتا۔ تو سزا کس نے دینی ہے جی؟ ملٹری کورٹ میں کیسوں کا فیصلہ کس نے کرنا ہے؟ بتائیں۔ پھر آپ کہتے ہیں کہ وکیل صاحب غصہ نہ کرو، سپریم کورٹ نے سٹے دیا ہے، آپ نے وہاں اپلیکیشن دی ہے کہ جناب اتنے عرصے سے آپ نے سٹے دیا ہوا ہے اور ہم نے فیصلہ لکھا پڑا ہے، فیصلہ ہے، وہ اس کو ہم سنانا چاہتے ہیں۔ آپ نے وہاں پہ پارٹی بن کے درخواست دی ہے؟ نہیں دی، حکومت نے بھی نہیں دی۔ کچھ آپ ہی اپنی اداؤں پہ ذرا غور کریں۔ ہم نے گر عرض کی تو شکایت ہوگی، یہ شکایتیں ہمیں آپ سے ہیں، جو آج آپ کہہ رہے ہیں کہ ایک پارٹی اور ایک صوبے نے یہ کیا ہے، تو ہم ہی نام لینے کے لیے رہ گئے ہیں۔ پھر ہم بھی نام نہیں لیتے۔ اگر آپ بھی نام نہیں لے سکتے تو پھر ہم بھی نام نہیں لیتے نا۔ پھر ایک صوبہ اور ایک پارٹی، یہی باتیں ہم بھی کرتے ہیں۔ کاش اتنی جرأت ان سب میں ہوتی، پہلے دن سے ان میں اتنی جرأت ہوتی کہ جناب اس کو نپ کے رکھو، نپ دا ایول آف دی بڈ۔ وہ کہتے ہیں کہ برائی کو جڑ سے پکڑو۔ 9 مئی کے بندے جناب عالی، میں آپ کو یقین دلاتا ہوں شہباز شریف صاحب، اگر ہوتی حکومت عمران خان کی اور 9 مئی آپ سے ہو جاتا، آپ کے بچے بھی زندہ نہ رہتے، آپ کے بچے زندہ ہی نہ رہتے، زندہ۔ میں یہ نہیں کہہ رہا کہ جیل میں ڈال دیتا، اس نے اتنا سخت آپ کے ساتھ انتقام لینا تھا۔ یہ ملک دشمن فوج کے اوپر حملہ کیا ہے اس نے، اور وہ دندنا رہے ہیں کہ ہمیں ہمارے حقوق دیے جائیں، روز یہ سڑکوں پہ نکل رہے ہیں۔ یہ اسد کیسر کی یہ جرت کہ وہ آج بھی اس نے کہا ہے کہ ہم KPK میں فوج کو آپریشن نہیں کرنے دیں گے۔ مجھے یہ بتائیں، یہ الفاظ
बगावत में आते हैं कि नहीं आते? आप पकड़ें इनको, इनके साथ आपने बड़ी नरमी की है और इनको आपने इलेक्शन में हिस्सा लेने दिया है, और आज वो असम्बली में बैठ के वहाँ भी भड़के मार रहे हैं और डर नहीं रहे। वो उनका डर ख़त्म हो गया है। एक दो को लटकाएं एक दो को जिन्होंने ये बयान दिया है, लटकाएं उनको, फिर ये मामला सारे आपके सही होंगे, सारे मामला सही हो जाएंगे आपके। काश ये जारहाना रवैया, आज भी प्रेस कॉन्फ्रेंस, मैं तो कम अज़ कम मुतासिर नहीं हुआ, हुई है बड़ी अच्छी प्रेस कॉन्फ्रेंस हुई है DGISPR की, लेकिन मैं मुतासिर नहीं हुआ कि उन्होंने कोई ये नहीं, उन्होंने कहा जी होना ही चाहिए तो ये नहीं चाहिए तो वो नहीं चाहिए। जो आज तक एक दरख्वास्त नहीं दे सके कि जनाब इसको करार वाकई सज़ा दे दो, और जो हमने 102 मुलज़म पकड़े हुए हैं उनको सज़ाएं भी सुना दी हैं, उसको फ़ैसला अनाउंस करने की हमें इजाज़त दें। आपने दरख्वास्त दी है। इमरान खान की पार्टी ज़रा सा किसी को छींक आ जाए वो दरख्वास्त ठोक देते हैं कि जी हमें छींक आई है जी, किसी को खांसी आ जाए वो दरख्वास्त दे देते हैं कि हमें खांसी आई है जी। और आप इतना पूरा इदारा हो के एक जमात और एक पार्टी ने ये किया है, ये कह रहे हैं आप, और आप ये कह रहे हैं कि जनाब अली ताजरों का पुरअमन एहतजाज था, ताजरों का, और उसमें ये एक जमात घुस गई और उन्होंने फिर फायरिंग की और उन्होंने लूटा, गैरिजन कम वो जो स्टोर था उसको लूटा, और लूटने के जवाब में वो हुआ और फिर वहाँ पे एक बंदे की कैजुअलिटी हो गई। आप में हिम्मत होनी चाहिए। आप में अगर हिम्मत नहीं होगी इतनी बड़ी तो हम कैसे आपका मुकाबला करेंगे? हमें तो वो गर्दन से पकड़ लेंगे कि जनाब जब फ़ौज को हमने पकड़ लिया है तो मुनसिफ अवाम तुम किस खेत की मूली हो। लिहाजा ये प्रेस कॉन्फ्रेंस मैं इस लिहाज से अच्छी प्रेस कॉन्फ्रेंस थी, बड़ी अच्छी बातें हुई हैं, लेकिन एक जमात और एक जो आपने इंतशार वाली बात की है ना, इसके ऊपर मुझे थोड़ा सा गुस्सा आया है। सीधा नाम लो दहशतगर्द का। आप आएँ जी दहशतगर्द की तरफ। दहशतगर्दी के हवाले से जो रिमांड लिया गया था इमरान खान से, आज इमरान खान मान गया है, तस्लीम कर लिया है, उसने इतराफ़ कर लिया है उसने। बहुत बड़ी ख़बर है जो आपको दे रहा हूँ। वो मान गया है कि मैंने अपने कारकुनों को कहा था कि GHQ के सामने मुज़ाहरा करो। उसने कहा था कि मेरे सारे दुश्मन GHQ वाले हैं, फ़ौज हैं, इनके सामने मुज़ाहरा करो। इसलिए ये मुज़ाहरा हुआ और फिर तोड़ फोड़ हुई। इसका मतलब है कि सारी ज़िम्मेदारी अब इमरान ने तस्लीम कर ली है और उसने मान ली है। अब वो नहीं बच सकेगा किसी सूरत भी। लेकिन काश ये फ़ैसले जल्दी हों। अभी भी रिमांड वगैरह और ये वो सारी चीज़ें आप कर रहे हैं, आप ये इस किस्से को ख़त्म करें। और अगली बात जो मैं आपको करने वाला हूँ बड़ी अहम, वो ये है कि PTI के दफ्तरों के का जो मरकज़ी दफ्तर पे हमला, वो छापा मारा गया है। छापे में हसन रऊफ़ गिरफ़्तार हुए हैं। आपने गोहर को छोड़ दिया है, नहीं छोड़ना था। इनको पकड़ो। पूरे पाकिस्तान में अब ये जो अपना रिकॉर्ड है वो गायब कर रहे हैं, इस वक्त गायब कर रहे हैं, क्योंकि आपने कल इनके ऊपर पाबंदी का वो करना है काबीना ने। उनको पकड़ो। जब सुप्रीम कोर्ट फैसला देगी जो देगी, अगर उसके उनके हक़ में होगा तो ठीक है, नहीं तो उनको पकड़ो, इनके दफ्तरों को सील करो। और ये कलअदम पार्टी है, ये पाकिस्तान की दुश्मन पार्टी है। मैं आपको एक बार फिर वार्निंग दे रहा हूँ कि इन्होंने आखिर में अफ़गानिस्तान वालों को बुलाना है और कहना है कि हम KPK में आप हमारी हेल्प के लिए पहुँचे। उधर से ही आ रहे हैं, अभी भी उधर से आ रहे हैं ये टोले। इतनी जुर्रत इनकी कि ये कहते हैं कि हम ऑपरेशन आर्मी को नहीं करने देंगे। तुम्हारे बाप का मुल्क है, आर्मी का मुल्क नहीं है ये। असद कैसर को सबसे पहले पकड़ो, सबसे पहले असद कैसर को पकड़ो। ये मुल्क के साथ खिलवाड़ कर रहे हैं और हमारी जो फोर्सेस हैं वो डिफेंसिव हुई है। और ये पहली दफ़ा मैं देख रहा हूँ। नवाज शरीफ को तो जहाज़ की सीट के साथ बांध दिया गया था, शाही किले में डाल दिया गया था। आज आप उनको स्वीट रूम दे रहे हैं जेल में, प्रेसिडेंट रूम दे रहे हैं जेल में। आप लोगों को भी शर्म आनी चाहिए। हुकूमत किसी किस्म की रियायत ना करे और इमरान खान को करार वाकई सज़ा दे और उसको जेल में भी उसको रखे, मच जेल में भेजे उसको।
जेल के अंदर से वो पार्टी चला रहा है। इससे बड़ी और कमज़ोरी हुकूमत की क्या होगी? बताएं मुझे ना, मुझे बता तो सही कि और काफरी क्या है। काश ये हमारी मौजूदा हुकूमत, शहबाज हुकूमत, ये एक्शन ले रहे हैं। फौरी तौर पे उनके दफ्तर सील करो, उनको पकड़ो, उनके कारकुनों को पकड़ो, इनके ऊपर मुकम्मल पाबंदी लगाओ। ये मुल्क दुश्मनी में मुलव्वस पाए गए हैं, रिकॉर्ड मौजूद है। इन्होंने कहा जी कि हम 71 वाला सानिया जो ना वो कर देंगे। इतने बड़े बड़े इमरान खान ने खुद ट्वीट किया है कि जनाब 71 का मामला होगा और आसिम मुनीर की तस्वीर लगाइए। ये छोटी बातें हैं। तो ये प्रेस कॉन्फ्रेंस हुई है, इमरान खान ने तस्लीम कर लिया है और इमरान खान के दफ्तरों के ऊपर पाबंदी जो लग रही है वो है। और ये अब दाएं बाएं जो है ना वो छुप जाएंगे और ये हुकूमत इधर चौकन्ना रहे। फ़ौज भी इन्होंने बुलाना है इधर KPK में और तालिबान को बुलाना है इन्होंने। मैं आपको ये बता रहा हूँ अंदर की बात, बिल्कुल अंदर की बात बता रहा हूँ आपको। असल हक़ाइक़ ये है कि इमरान खान बुलाएगा इनको, तालिबान को बुलाएगा, अफ़गानिस्तान को दावत देगा कि मुझे रिहा करवाओ और हमारे फ़ौज के ख़िलाफ़ आओ, आप हमलावर हो, KPK हम आपके हवाले कर देंगे। यही मंसूबा चल रहा है, मैं आपको बता रहा हूँ। इसलिए मैं आज सारी ये गुस्से में वीडियो बना रहा हूँ।